আমি আছি একটা রেস্টুরেন্টে, খেতে এসেছি বন্ধুরা মিলে। তো আমার এখানে একটা বন্ধু আছে, অনেক সুন্দর গান করে। তো খাবার আসতে একটু দেরি আছে, তো ততক্ষণ তার গান শুনবো, তোমাদের সঙ্গে শেয়ার করব। আমার পেজে এই প্রথম কেউ গান করবে। তোমাদের গান ভালো লাগলে অবশ্যই লাইক করবা ভিডিওটিকে এবং শেয়ার করবা ভিডিওটিকে বেশি বেশি করে। लवाइसक दिया बड़ी उडारियां साणु प्यार दिए छड़िया खुमारियां मनो प्यार दिया चढ़िया खुमारियां ओ मेरे प्यार न जमीने उते लग दे प्यार न जमीने उते लग दे लख चश्मे मोहब्बत निवक दे रातें मीठी मीठी सपने उठक देनो गल मेरे बस दे रही गल मेरे बस दे रही वो कुछ ऐसिया निगाह मैनू तकिया ऐसिया निगाह मैनू तकिया चाहता होए बिना दिल रुक सकिया गया प्यार इसके दे विच रखिया न गल मेरे बस दे रही न गल मेरे बस दे रही।